विनाशनम सर्वेश्वरे रूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भजभ्यो त्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते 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 माँ। माँ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते नमस्ते भजभ्यो त्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते नमस्तुते रोगान शेषान् पंचतुष्टारुष्टात् कामान् सकलानुभीष्टान् तमास्तिदानां न विपन्नदानां भोले कौची भोले कौची रे भावसरा औ ये नाम बेटा मोते प्रदान करो पिता सम्मुखरे मुकुट छिन्न करिबा राज सिंहासन छिन्न तुम्हें हेलो आजी थाकू ए मथुरा कटकार जगवारी
ଆଉ ଏ ମଥୁରା କଟକର ସୁରକ୍ଷା ଦାୟିତ୍ୱ ତୁମେ ଗ୍ରହଣ କରିବ। ଆଉ ଦିନରେ ତୁମେ ପ୍ରଜା ପାଳନ କରିବ, ରାତିରେ ତୁମେ ହେବ କଟୁରାଳ। आज्ञा महाराज। आज्ञा महाराज। चलो नगर भ्रमणे केମିତି ଅଛନ୍ତି ଟିକେ ବୁଲିକି ଆସିବା। आज्ञा महाराज। चलो सेनापति।